कान्हु वने जिमिथाय् मैचा, पिकेगु बानी दु छं भचा। गुलि पिया च्वनेगु थौं नाप वनेगु ज्यू ला कि मज्यू मैचा। गुलि पिया च्वनेगु थौं नाप वनेगु ज्यू ला कि मज्यू मैचा। ज्वजलपा, जि राजेश महर्जन। जिगु छेँ कीर्तिपुर वडा नम्बर 1 खः। अनि चाहिँ जि संगीत थन गुरु, दाफा गुरु चक्रमान महर्जनजु, वय्कःया हे निधनसां, वय्कःपिन्सं स्यनादीगु दु थन बाजंत, अले म्ये, बाँसुरी पुइगु, थन थांबा त्वाः धइगु चाहिँ छगू सांगीतिक छगू माहौल दुपिं छगू टोल खः। अले अब थ्व आः वइगु श्रावण 17 गते शनिबार खुन्हु चाहिँ जिं छपु नेवाः म्ये पिकयात्यनागु दु, जुन चाहिँ म्युजिक भिडियो खः। व म्युजिक भिडियो थ्व हे कीर्तिपुर सिनेप्लेक्स पांगाय् चाहिँ प्रिमियर यायेत्यनागु दु। अले जि सांगीतिक क्षेत्रय् लगे जूगु चाहिँ जि मचांनिसें खः। मचांनिसें संगीत यः जितः, म्ये हाले यः, म्ये न्यने यः। व हे हिसाबं चाहिँ जि नं भतिभति मचांनिसें म्ये हाला जुया, म्ये हाहां, आः थौं म्ये नं जिं च्वया, हाला, संगीत नं याना। अले जिगु म्ये चाहिँ खास न्हापां चाहिँ छपु सायद छिकपिन्सं सिनं स्यू जुइ, थ्व म्ये चाहिँ यक्व बजे नं जू, जुन झी न्हापा नेपाः मण्डल धाइ। व म्ये च्यानलय् चाहिँ थ्व किपूया सम्बन्धी तसकं बांलाःपिं म्ये, झीगु थःगु तजिलजि दु, झीगु मौलिक म्हसीका दु धइगु म्ये तसकं बांलाः। व चाहिँ न्हापा यक्व बजे जू, सायद आः नं बजे जू थें च्वं। अले थ्व जुन म्ये आः प्रिमियर यायेत्यनागु दु, व म्येया शब्द, संगीत, अले सः जिगु दु। अले नापनापं जितः साथ बियादी झी तसकं लोकंह्वाःम्ह नेवाः म्येलय् चाहिँ मिसा ख्यलय् तसकं नांजाःम्ह नां खः रत्न शोभा महर्जन। जिं वय्कः नाप ज्वःम्ये हालातयागु दु। छिकपिन्सं यय्की धइगु जिं मनं तुनाच्वना। आः जिं थ्व रिलिज यायेत्यनागु म्ये बोल दु, कान्हु वने जिमिथाय् मैचा। थ्व बोल चाहिँ शब्द संगीत जिगु हे खः। अले थ्व म्ये 17 गते, आः थ्व 17 गते, साउन 17 गते कीर्तिपुर सिनेप्लेक्सय् चाहिँ प्रिमियर जुइगु ई बियातःगु दु। छिकपिन्त 11 बजे कीर्तिपुर सिनेप्लेक्सय् झायेत इनाप यानाच्वना। थ्व नेपाल भाषा म्ये ख्यलय् चाहिँ जिं धायेमाल धाःसा, यक्व नेवाः म्ये दु, उकी अप्वः छपु थप यायेगु चाहिँ जिं कोसिस याना धायेमाल। थ्व म्ये छिकपिन्त सायद पक्कै नं यइ धइगु चाहिँ जिं मनं तुनाच्वना। म्ये तसकं बांलाः। थ्व चाहिँ झीगु सकसिगु नेपाःमितय्, नेवाःतय्गु चाहिँ म्ये खः धकाः जिं धायेकी। आः थुकिया मेन थ्व जिगु म्येलय् चाहिँ डाइरेक्सन यानादीम्ह खः झी राजन शाही, क्यामेराम्यान मनोज रत्न शाही। थ्व म्ये सुटिङ यायेत नं एकदमै तसकं हे थाकुगु अवस्था दुगु खः, छाय्कि पिने नं आउटडोर लोकेसन नं दु जुयाः जिं चाहिँ निथाय् छगू चाहिँ किपूलय् छगू किपू थासय् छगू किपू थाय् लाय्कुलिइ चाहिँ किपू छेँ धाःगु थासय् उकी चाहिँ ब्याहा सिजन दु जुयाः, ब्याहा चाहिँ लोकेसन दु जुयाः, ब्याहा व्यावहारिकता दु जुयाः जिं अन याना। लिपा आउटडोर सुटिङ चाहिँ जिं थन काठमाडौं पिने झी एकदमै नांजाःगु झी द्यः मनकामना द्यःथाय् नं जिं सुटिङ याना। आः थुकिया अले एरेन्ज यानादी झी जीवित जल्मी, वय्कः नं तसकं नांजाःम्ह खः। अले रेकर्ड झी हरिचरण साय्मिजु वय्कःथाय् यानागु खः। अले थुकिया शब्द संगीत जिगु हे खः, सः जि प्लस झी रत्न शोभा महर्जनया खः धकाः धयाच्वना। उकी थ्व म्ये बोल चाहिँ थथे दु कि थ्व चाहिँ ल्यासेल्याम्ह जुन चाहिँ गथे यइबलय् गथे जुइ, गथे हाली, मिजंम्हेसित चाहिँ ब्याहा यायेत तयार जुयाच्वनीगु अवस्थाय् चाहिँ मिसा चाहिँ वइ मखु, भचा मिजंयात चाहिँ हाय्काच्वनीगु, उइत घुँ कुयाच्वनीगु पहः दु। आः जिं छिकपिन्त छत्वाःचा हाला नं क्यनी। यदि गनं भुलचुक जूसा क्षमा नं फ्वनाच्वना। म्येया बोल थुकथं दु। कान्हु वने जिमिथाय् मैचा, पिकेगु बानी दु छं भचा। गुलि पिया च्वनेगु थौं नाप वनेगु ज्यू ला कि मज्यू मैचा। गुलि पिया च्वनेगु थौं नाप वनेगु ज्यू ला कि मज्यू मैचा। थ्व ज्वःम्ये खः, अले मिसां हाली। छिकपिन्त मिसां हाली म्ये न्यंकेत जिं हलय् वयेत नं इनाप यानाच्वना।